नमस्कार, प्रणाम। हम बानी अमरजीत सिंह और रउआ बानी हमरा संगे बिहार के राजनीतिक पे थोड़ा सा जानकारी देवे खातिर, वो भी अपन भाषा भोजपुरी में। तो चलल जाओ, चलो थोड़ा सा न्यूज के कवर कल जाओ। एगो टाइम रहला जब मनोज तिवारी, रवि किशन और निरहुआ जैसन सुपर स्टार, भोजपुरी के दिग्गज सुपर स्टार देखल जाओ। तब जब चुनाव में उतरलन लोग ई लोग, तब पवन सिंह ई लोग इनके सपोर्ट में गइलन। काहे खातिर कि हमार भाई जीत जाओ। ये तीनों के तीनों नेता जौन बा पहले अभिनेता रहलन और अब बीजेपी के सांसद बने। बढ़िया बात बा। लेकिन बारी जब पवन सिंह के, हम ये चलते नहीं कि कहत कि हम भोजपुर के मतलब आरा जिला के रहे वाला बानी तब पवन सिंह के सपोर्टर बानी, ऐसा कुछ नहीं के। हम हकीकत दिखावे के कोशिश कर रहल बानी कि कैसे कैसे लोग स्वार्थ और लालच के चक्कर में बेहतरीन से बेहतरीन रिश्ता के भूल जाला। खुद के मतलब पर्सनल देखी तो फायदा खातिर, व्यक्तिगत फायदा खातिर यह पवन सिंह हवन जौन की रवि किशन, मनोज तिवारी और निरहुआ के रोड शो में जाके बढ़िया से प्रचार कलन और अंततः हम ही ना कहम कि इनका प्रचार करे से उ लोग इनके जीत हासिल भइल। कहीं ना कहीं उ लोग इनके मेहनत रहल। लेकिन पवन सिंह के टिकट तो जरूर मिलक भाजपा के तरफ से आसनसोल से लड़े खातिर, लेकिन इनकार कर दिलन। अब उहे पवन सिंह के खिलाफ अब इ तीनों के तीनों स्टार जेकरा सपोर्ट में पवन सिंह एक टाइम में खड़ा रहल हन, उहे पवन सिंह के खिलाफ अगर देखल जाओ तो ये तीनों के तीनों स्टार अब प्रचार शो करिहन, प्रचार में अइहन और रोड शो करिहन कि कुशवाहा जी के जितावल जाओ, मतलब उपेंद्र कुशवाहा के जितावल जाओ। तो हमरा लागता कि अगर पवन सिंह अगर यहाँ से नइखन जीतत तो कहीं ना कहीं उपेंद्र कुशवाहा भी काराकाट संसदीय क्षेत्र से हरिहन। ई टोटली मिला के एगो गेम चलता कि खेलब ना खेले देव, खेलवे बिगाड़ देव। और ई खेलवा बिगाड़े के चक्कर में खेलवा बन जाई के कर तो आरजेडी के, राजा राम महतो के, राजा राम कुशवाहा के। हम काहे कहतनी कि पूरा टोटल सपोर्ट मिली जौन बीजेपी के सपोर्ट मिले वाला रहल, जाति के नाम पे ना, बीजेपी के और मोदी के नाम पे वोट मिले वाला रहल उपेंद्र कुशवाहा के। अब उ वोट जाई पवन सिंह के जाति के नाम पे। राजपूत के लगभग 2 लाख के आसपास जनसंख्या बाटे। कहाँ पे? तो काराकाट संसदीय क्षेत्र में। और 2 लाख अगर मतलब मान चलिए कि 1.5 लाख भी या 1 लाख भी वोट पड़त हुए तो 1 लाख में से 95,000 90,000 वोट जरूर गिरी पवन सिंह के साइड में जाति के नाम पे। कहा से कि हमने के बिहार में जातिवाद पे मतलब राजनीतिक होकर अभी तक आ रहा बा। अभी हमारा लगा था कि कुछ साल तक चले के चाहिए बिहार के कंडीशन सुधारे खातिर। 1990 के दशक देखल जाओ 2000 के आसपास में भी तो ये जरूरी रहा बिहार के राजनीतिक में जातिवाद, जातीय बेस पे मतलब राजनीति जरूरी रहा। आज भी थोड़ा सा हमारा लगा था कि जरूरी बाटे। उतना हम राजनीति के कोनो जानकार ना है, लेकिन हमरा ऐसा लागत था कि अभी भी जरूरत बाटे। खैर हम जातिवाद के कोनो बढ़ावा दे वाला बात नहीं करत कि जातिवाद के बढ़ावा होके, लेकिन उस सपोर्टर मतलब कहाँ गइल उ लोग जेकरा खातिर पवन सिंह एक दिन धूल मिट्टी फाकत रहलन हन, सड़क पे चलत रहलन हन। उहे पवन सिंह हवन जौन एक बार तरारी विधानसभा क्षेत्र में सुनील पांडे के तरफ से भी रोड शो करे खातिर आइल रहलन हन। ई जौन बाटे ई आरा और सासाराम के जोड़त बाटे, जौन अभी हमारा लगता कि खैरा और सहार, अरवल से सहार होते हुए इसे निकलते हुए और जाता सासाराम साइड में ऑनसोन डेयरी साइड से। तो इहे रोड से ही पवन सिंह मतलब आइल रहलन सुनील पांडे के प्रचार में। सुनील पांडे खैर अभी कहाँ बा पता बा सबके, उ सबके अभी साइड में करके देखल जाओ। तो ई का हम कहल चाहतन टोटली कि कहाँ गोई भोजपुरी, भोजपुरी के पवन सिंह जौन रहलन ह ये चलते ई तीनों के प्रचार में दिलन कि भोजपुरी जगत में, भोजपुरी इंडस्ट्री में ये चारों कोई अभिनेता रहलन हन और अभिनेता के तौर पे एक पारिवारिक संबंध रहल। काहे कि जौना मान चलिए एगो कंपनी में 10 गो एम्प्लॉयी बा तो वहाँ पे एक परिवार के तरह रहेला। तो हर एक दुख सुख में जौन बाटे टोटली मिला के उ कंपनी के अंदर कहीं ना कहीं ई दायित्व बनता के खड़ा रही। तो ठीक पवन सिंह तो अपन कर्तव्य जौन रहल उ बढ़िया से निभैली और अंततः तीनों विजयी भइलन लोग।
मनोज तिवारी, रवि किशन और निरहुआ। लेकिन बारी जब पवन सिंह के आई तो ये तीनों लोग अब इनके खिलाफ में आइहन, जे कबो ई लोग इनके बहुत बढ़िया से प्रचार करके कहीं ना कहीं 2% ही सहयोग रहा। पवन सिंह के बात से जनता के मन में 2% भी भाव अला कि चलो रवि किशन, निरहुआ और मनोज तिवारी के जितावे के चाहिए। तो 2% भी वोट कहीं कम ना होला भैया। 10 गो वोट के वजह से हार जीत के अंतर हो जाला। 1 वोट के